जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर 36 मा। बढ़त हन सब खबर मन की ओर, एक के बाद एक। रतनपुर थाना क्षेत्र के बात करबो त रतनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम गोंदैया म रहने वाला 28 बछर के युवक परमेश्वर साहू ह अपन 23 बछर के पत्नी पूर्णिमा साहू के ऊपर भूत प्रेत के साया होए के शंका करत रहिस। जबकि ओकर जो पत्नी रहिस हे, वो मानसिक रूप ले विक्षिप्त रहिस, जेकर बने दिन ले इलाज चलत रहिस हे। बताया जात हे कि महिला ह अपन बीमारी के वजह ले आए दिन पति ले लड़ाई झगड़ा करय अउ गाली गलौज करय। ए वाक्या ह तब नया मोड़ लिस, जब पत्नी द्वारा करे गाली गलौज ह पति ल बर्दाश्त नइ होइस अउ पति ह गुस्सा म अपन आपा खो बैठिस अउ लाठी ले पीट पीट के अउ गमछा ले पत्नी के गला ला मसक के ओला मौत के घाट उतार दिस। ओकर बाद वो खुद रतनपुर थाना क्षेत्र म पहुंच के हत्या के जानकारी देवत आत्मसमर्पण कर दिस, जेमा स्थानीय पुलिस ह पंचनामा करके पति ला गिरफ्तार कर जेल भेज दिए हे। 12/2020 को ग्राम सरपंच गोंदैया संतोष द्वारा सूचना मिली थी कि परमेश्वर साहू नामक युवक जो है, अपनी पत्नी की हत्या कर दिया है। सूचना मिलने पर रतनपुर पुलिस मौके पर पहुंच के कार्रवाई की। जांच के दौरान यह पता चला कि आरोपी परमेश्वर साहू अपनी पत्नी पर भूत प्रेत चढ़ने की शंका करता था और इसी शंका पर से आरोपी द्वारा अपनी पत्नी की डंडे से मारकर हत्या कर दी गई है। और मामले में आरोपी द्वारा थाने में आकर आत्मसमर्पण किया गया है। आरोपी को गिरफ्तार कर आज जुडिशियल रिमांड पर भेजा जा रहा है।